दे दे सड़ जाए ना वो सब डाले खाद उद दवाई वाई छीटे फूकाने लगे देखो समझे भी दवाई वाई छीटे स्प्रे करे मारे बारी एला ওষুধ পোকা না লাগবে হ্যাঁ এইবারে না দুবার কি তিনবার ওষুধ মেরেছে বেশি মারিনি বলে জন্য দেখো পোকা লেগে গেছে গাছে हाँ मेहनत बहुत इसमें करना আর पड़ेगा এইবারে অত সিম হয়নি আগেবারে প্রচুর হয়েছে কাকে দিইনি मेहनत बहुत है और बेचारा हाँ तक देख रहे हाँ हाँ नहीं बारी वाला मेहनत भी करे सीम का गाछ हाँ বলিস তো এবারে ভাবি অত সিম হয়নি কেন অত ওষুধও মারিনি আমি আর পুরো পোকা খেয়ে নিচ্ছে পাতাগুলো हाँ, देखो सही में फूलगोभी का सुंदर लग रहा है पकाने देखने में सुंदर लग रहा है हाँ हाँ देखने में तो खूबसूरत लगे हाँ এইখানে তো ঘটকপুর যাবো বাস দিয়ে যাচ্ছি এখানেও ক্ষেত এখানেও ক্ষেত